गामां के मजाक देखण आळां नै म्हारी राम राम। बेबे यशवंती। हाँ बेबे। गामां में मजाक हाँ। बणाया कोन करदे, आपे बण जा। आपे बण जा। बेबे, सारी जणी बैठी, ध्यान ला के सुण ल्यो इब। सारी जणी बैठी हो। हाँ, सारी सुण ले बेबे, कति ध्यान तै। तो बे मैं सारी जणी बैठी थी, सुण ल्यो इब ध्यान ला के। हाँ। तो बेबे, उनमें बिमला भी बैठी। अर बे गर्मी के सहज की पड़ै। अच्छा। कसूती गर्मी। हाँ। अर तै बेबे तन्नै क्या बेरा, गर्मी का तो मन्नै बेरा पाटा है, जब जाऊँ हूँ। बात तो सुण, तो फिर बूझूंगी मैं तेरी भी जोड़ आळी। तो बे बिमला न्यू बोली, अक बेबे जाके नहाऊं सूं, सांस कोनी आंदा। मैं न्यू बोली, बिमला, सांस नहीं आवै तो हम नुहा द्यांगे। अर जो सांस आवै तो तू आपे नहा लिए। अर सांस नहीं आवै तो हम त्यार सां नुहाण में। तू ना कह्या कर, तू बड्डी सै। तो एक बात बता, सांस किसे नै नहीं आवै तो बेबे फिर वो के करे उसका? वा तो ठीक है। मजाक की बात है, देख बिमला तो कर मेरे तै छोटी सै, हाँ, पर वा मजाक की बात है। हाँ। गाम में मजाक खुद बण जा। अर बे नहाऊं हूँ मैं तो सांस कोनी आंदा। हाँ। बे जब जिसनै सांस नहीं आवै ना, तो और कोई नुहाया करै। हाँ, सांस खत्म हो। हाँ, जब सांस खत्म होए और कोई नुहावैगा। तो मन्नै कह्या, बिमला जा, सांस आवै तो हमनै बुला लिए, ना अपना लिए, जब सांस नहीं आवै ना तो हमनै बता दिए, हम आपे नुहाण आ जावांगे। अर तो बेबे हंसी मजाक गामां में चलते रहैं। हाँ। अर बे हंसणा भी चाहिए। सारी हाण बल्ब से बुझे रहैं चेहरे के। कोई तो न्यू कोई मेरी बहू लड़ै सै, हाँ। कोई न्यू कोई मेरी छोरी नै दुख सै, वो बटे दारू पीवै सै। बेबे, कोई न्यू कोई मेरा छोरा ही पियो भरणी। हाँ बेबे। अर बे किते रिश्तेदारी में किसे का भाई गुजर गया, किसे का बेटा, किसे का जमाई, कोई मतलब सुखी नहीं दुनिया में। अर जब थोड़ी सी हाण कोई घंटा आध घंटा सुख का आ जा ना, तो उसमें हंस ले। हाँ। थोड़ा हंसा दे और किसे नै थोड़ा दुख भूल जा, पड़ोसी अपणे धोरै बैठ्या हो कोई, आ जाओ, बैठांगे, सैं, झोली दे के बुला ले, बैठो। हाँ। उनमें तेरी मेरी नहीं, ना। मजाक चालण दो। अगर वा बेचारी थोड़ी हंस ले, थोड़ी हाण तो भूल है। और जो उसका वा बात याद दिवा जा, आए क्यूकर होया इतना भाई का, क्यूकर ए बेबे, वा पहले रो रो बोली हो रही सै, इब तू इसका थोड़ा हंसा दे, इसकी कुछ ये ऐसा डाल। तो हंसी तो बहुत मुश्किल आवैगी फिर, लेकिन कोशिश तो करो। अर तो ये बता बे, तन्नै कितनी गर्मी लागै थी जोहड़ पै? जोहड़ पै कसूती लागै थी बेबे, मन्नै लागै थी। हाँ। अर मेरे दादा नै बूझ लिए। कौन सा दादा था? मेरे दादा प्रदीप का बाबू। अच्छा, दादा राजवीर। हाँ। एक बात है, हाँ। बूझ लें की। हाँ। अर आंदे नै देख ल्यूंगी, मैं न्यू करदा होगा। हाँ, वो देख लिए। हाँ। तो बेबे आंदे जांदे न्यू बेरा पड़ जाए कितना रहा है। हाँ। हाँ, अर तो बेबे ये बात सुणो बेबे। हाँ। जो अपणा या धर्मेंद्र भाई नै मुहिम चला रखी है, हाँ। या तन्नै किसी लागी? या बेबे सही लागी जमा। सही लागी? एक नंबर की। जुणसी बात सही लागै ना, हाँ। उसका साथ देणा चाहिए कि नहीं? सही देणा चाहिए बेबे। साथ देणा चाहिए। हाँ। तो इन सारी बाहणां नै कह द्यां, हाँ। अक वे कित्ते भी भाई बुलावै, हाँ। अर वे उड़ै त्यार रहियो जाण खातर। हाँ, त्यार रहियो बेबे। सारियां नै, सारी तो मंडली चालैगी, हाँ। अर वे म्हारै हाण की जितनी भी और सैं, उननै भी लेके जावांगे। हाँ। बे गंदा गाणा अर गंदा नाच, अर बेबे, मतलब ये छोटे कपड़े पहरै सैं, मतलब इन बाबत तो भाई नै कदम उठा रख्या है, हाँ, सही। म्हारे बेटे नै, हाँ। तो हम अपणे बेटे के सच्चे दिल तै साथ सां। हाँ, साथ सां बेबे। उस दिन 24 के चौंतरे पर हमनै जाणा था बेबे, म्हारै आंट लागी नहीं, हम पक्का जावां, इसी इसी चीजां म्हां भाग लेण खातर त्यार सां। कोई भी कित्ते बुला लियो, उड़ै त्यार सां। तो बेबे नहीं तो गंदा गावांगे, अर वे नहीं गंदा किसे नै गाण की कहवांगे, जड़ै गांदे होंगे उड़ै रोकांगे। हाँ। कदे बेबे चुप हो जा, अड़ै के रहण दे इसकी। हाँ। तो बेबे जड़ै ती पार बसावैगी, हम उड़ै ती मतलब पूरी कोशिश करांगे। सारी बाहण कोशिश करो, जो गंदा गावै है ना, उड़ै कमेंट कर दो बेबे, इसा गंदा नै छोड़ दो, अर बेबे थम सही आ जाओ। बढ़िया नाचो बेबे। इब एक बात बता यशवंती। इब गलती कर दी किसे नै, हाँ। बा किसे लड़की नै गलती कर दी, फिर वा बड्डी होगी, हाँ। फिर उसकै लड़की होगी, हाँ। अर फिर वा लड़की न्यू मानै कि या लड़की गलती नहीं करै। हाँ। अर वा तेरे पै तो गलती होगी, तो तू माफी मांग परमात्मा तै, मेरे पै तो गलती होगी, लेकिन अपनी बेटी नै तो समझा लूं मैं। तो समझाऊं। तो न्यू नहीं है, मेरी बेटी नहीं मानै ना, तू बेटी नै समझा। हाँ। पहले तो आप पे छोड़ो गलती करनी। हाँ। और फिर बेबे जो हो भी गई जाणे अनजाणे में, हाँ। तो बेटी ने तो समझाओ कि बेटी बहुत दुख होया करे इन बातां में। हाँ। बताओ मत अपनी बेटी, अगर मेरे गेला न्यू बीती है, वो कह दो कि बेटी इन बातां में कुछ नहीं धरया, बहुत दुखी होवे हैं। हाँ। बेटी औरां ने देख ले, फलानी ने देख ले, धकड़ी ने देख ले, बेटी बचा दे तेरे माँ बाबू की औलाद ने। हाँ। नहीं, इसा घोर कलयुग आ रहा है, माँ बाबुआं का मतलब जोर नहीं चल रहा। हाँ, हाँ। रोंदे रह ज्या सैं। कती। किते तो छोरा रुआ रहा है, हाँ। और किते रुआ रही है छोरी। पायां में खिंड के ना ठोकर मारे है तेरी। हाँ। तो इसा जुल्म नहीं हो, 9 महीने पेट में राखी है। तो हमने न्यू थोड़ा ही था, हमारी बदनामी कर दियो, न्यू थोड़ा ही था। तो बेबे अपनी बेटियां ने समझाओ, और बेबे प्यार तै, लाड तै, क्यूकरे भी मानो। हाँ, और बेबे पढ़ो, खूब बढ़िया पढ़ो, पढ़ो लिखो, पढ़ लिख के ना अपनी जिंदगी बनाओ। हाँ। न्यू थोड़ी है भाई, कॉलेज में जाओ, तम पढ़ण का घर तै नाम ल्यो, उड़े तम गलत चालो। तो बेबे माँ बाप वहाँ खर्चे ये बेमतलब मत लुआया करो। और बहुत मुश्किल तै कमा जा पीसा, बहुत मुश्किल तै। जब थारे बेटा बेटी हो जाएंगे ना, जब पता चलेगा, इतना वा बात बहुत दूर जा लेगी। हाँ। जब थारा आँख होवेंगी ना, इतना तो और खुल लेंगी किसे की। तो इन आँख्यां पट्टी मत बांधो, म्हारे बेटे, म्हारी बेटी, मतलब पूरी कोशिश करो पढ़ण की। भाई, भारत देश को ऊंचा बनाओ, नीचे लेके बैठ गए तुम तो, जमा तली में बैठा दिया ही तो। ये तो दूसरे देशां का कानून आने पड़्या म्हारे तो देश में। जड़े न्यू डांगर ढोर की ढाल हांडे थे, कोई किसे गेल जा और कोई किसे गेल जा और भरल हो रहा था सौदा, वो आड़े बना दिया। अरे हरियाणा तो एक बहुत बढ़िया और देश था। हरियाणा मतलब जड़े हरि का आणा, जड़े परमात्मा का आणा और जड़े परमात्मा आया और आओ भी परमात्मा, और उस हरियाणा में मतलब ये हाल होण लागे, तो बेबे फिर कित हरि का आणा होता, फिर तो इसा भूंडा घाम पड़ेगा और काल पड़ेंगे। तो बेबे बचा लो बेटी, बचा लो, थम बड्डी भी होगी और थम अपनी बेटियां ने के समझाओगी? अक बेटी न्यूए भाज जाइए किसे ने लेके ने, ना, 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 बचा लो इसको। न्यू कहा ना, हम भी मात पिता ने पूछांगे। और जब ढूंढ लिया हो कोई, अरे बे अच्छा हो, आँख्यां पट्टी मत बांधियो, न्यू देखो कि भाई एक तो गोत ना हो, अक भाई तड़के मतलब गाम तै काढ दें, पंचायत होवे, बेइज्जती हो माँ बाप की, माँ बाप खिंड के टेक दे हांडे, म्हारे बेटा बेटी ने गलती कर दी, सबका आगे रोवे। 9 महीने पेट में न्यू थोड़े राखे जा, मात पिता ने रुआइयो। बताऊं मैं तेरी? माँ बाप तो राजी तो जब हुआ जो आप तो बस। वा तो फिर मजबूरी हो जा। मात पिता तो ढूंढे सैं, ढूंढ्या करदे, ढूंढेंगे। अच्छे बच्चे हैं ना, हाँ। मात पिता ढूंढे। हाँ। और फिर एक आधी मतलब न्यू है, अगर भाई लड़की मतलब नहीं समझ है, और उसी ढूंढ लिया, कम से कम न्यू तो देख लो, अक भाई मतलब गोत नात देख ले, और वे न्यू देख ले, अक भाई मतलब तेरा हाण का सै, अक भाई बालक सै, अक भाई यो बूढ़ा सै, तो वे देखे, हम तो हाँ न्यू राजी, जणु मात पिता का उड़े जाना चाहिए। हाँ, जब ढूंढ भी लिया तो मात पिता का बता दो, भाजण तै अच्छा न्यू बता दो, मन्ने वो फलाना छोरा देख लिया और मैं उसका गेला शादी करवाऊंगी और ये मेरी शादी कर दो। तो इसमें तो कंधियां ने शर्म आवे, अक मेरा ब्याह कर दो, और भाजण में शर्म नहीं आंदी। जब वो न्यू मानना थारी लुक गी, जान लुकदी कोनी है। जान लुक जाएगी तो हाँ। या इज्जत तो नहीं लुक सकती ना, या तो कदे ते ही चली गई। और तो न्यू मान ले, अगर मात पिता के न्यू कहण में के ताण पड़े है, मेरा ब्याह कर दो। ना के ताण पड़े। हैं? जब पति की जरूरत होगी और उसकी उम्र होगी, उसका भाजण ने जी करे, तो बता दो मात पिता के। जब जिस टाइम पर वा न्यू सोच लेगी ना, अक तन्ने न्यू करना है, तो मात पिता उसे टाइम पर टोह देगा। हाँ, जब टोह देगा, ना जमा भी नहीं। हाँ, राजी होएगा। हाँ। इब एक जनी की बात बताऊं, एक जनी लागी कहण, अक भाभी, बोल्या बताऊं, मेरे हाण की तो सारी ब्याह दी। तो भाभी समझ गई। हाँ। न्यू बोली, सारी ब्याह दी? बोल्या, बस एक जनी रह रही सै और सारी ब्याह दी, देख ले। तो गरीब घर था, भाई ने सोचता कि भाई मतलब दो आने हो लेंगे, धोरै अच्छा ब्याह करूंगा। हाँ। तो उस भाभी ने बताई। हाँ। बोल्या, तेरी बेबे न्यू कह, मेरे हाण की तो सारी ब्याह दी। हाँ। न्यू बोल्या, चाहे है ना, मतलब, मैं पूठा टेक के ल्याऊं, कित्ते के मैं करूं। जब छोरी ने न्यू कह दिया अक मेरे हाण की सारी ब्याह दी, और फिर भी नहीं समझदा कोई, तो फिर लड़की की गलती के है? ना, के गलती सै? फिर गलती के है? जब लड़की न्यू कह दिया कि मेरे हाण की ब्याह दी सारी, तो फिर तो समझ ले कि भाई म्हारी बाहण भी न्यू कहवै कि भाई मतलब होना चाहिए ब्याह इस टाइम पे। हाँ। हो सका है मतलब एक आधा नहीं समझे तो कह दे, देख बेरा, इब कह के ना शादी करवा दे। हाँ। अर भाजण तै तो अच्छा मन्नै तो न्यू लाग्गै, न्यू कहण में के जावै, मेरी शादी कर दो। ना, इसमें तो भलाई सै। भलाई सै ना? हाँ, तो माँ तै ही कह दो भाई, मतलब किसे तै ही कह दो, न्यू भाजण तै अच्छा तो भाई तै ही कह दो, बाप तै ही कह दो, भाई मेरी शादी कर दो ही। हाँ। हैं? हाँ। तो वे भाजण तै अच्छा तो मतलब फलाणे की भाजगी, आज धकड़े की भाजगी, आज मकड़े की भाजगी। बेबे जमा डांगर ढोर बनाए दिए, कत्ती डांगर ढोर। ना तो मतलब गोत नै देखदे, ना गाम नै देखदे, ना कोई गवांड नै देखदा, वे बुरा हाल हो गया दुनिया में। अर बेबे देख, या बेबे लक्ष्मी सै ना, तू न्यू मान ले, जब बूढ़े कै आई सै, तो थारे के ताण पड़्या बेबे? तम क्यों गलत कमेंट करो सो? बेबे, हैं? उसकी बेरा लागे जो बूढ़े कै आण के ना, उसकी लक्ष्मी की ढाल डट के दिखाओ। तुम न्यू बताओ, उसने अपनी बाहण के बालक पाले। जवान, हाँ। जवान कै आ जा ना, वो भी छोड़ छोड़ भाज जा हैं। अरे या क्यों नहीं भाजी? पतिव्रता नारी थी, न्यू नहीं भाजी। कदे किसे कानी न्यू आंगली कर दो। सब नै जवान चाहिए पति, न्यू माने बस सारी दुनिया में सुथरा मेरा बटेऊ होणा चाहिए। जब जाणा, जब इतनी उम्र वाले का डटो कोई, जो आंगली करे, कमेंट करे, वो डट के दिखाओ, और उनकी बेटी डट के दिखा दियो। गलत नहीं कमेंट करना किसे नै भी। इतनी उम्र का करेगी या, थमने कौन धन्यवाद देंदी बेबे, तेरा बहुत बहुत धन्यवाद। भारत देश में इसी नारी भी है, ओड़ां कै भी रह जाए। पतिव्रता नै चाहे ओड़ छोरे कै ब्याह दियो और चाहे बूढ़ा लोग कै ब्याह दियो, वा ना डगे। और उसकी होनी ना, चाहे थम जवान कै ब्याह दियो, वा तो 20 नै देखेगी, वा ना डटे। तो गलत कमेंट मत करया करो बेबे, अपना बर्दाश्त नहीं होगा। किसी को के दुख दे दिया उसकी थारे तई, के तकलीफ दे दी। अपने दिन काटे थे हंस बोल के ने, बड़ा आदमी गेल्या बताओ के दुख दे रही थी, के तकलीफ दे रही थी। गलत मत कह्या करो बे कमेंट में। अरे बेबे, तम मान रही थी बूढ़ा, वा तो बूढ़ा नहीं मान रही थी। ना, वा कोन मान रही, अर मान रही थी ना, हाँ। तो वो अपनी जिंदगी हंस के काट रही थी, हाँ। वीडियो बनावे थी, अपनी जवानी ना अपना पति गेल्या खूब काट रही थी वा। हाँ। तो बेबे इतना का कोई आओगी ना, उसनै बेरा लगेगा, वा हंस के दिखा दो ना। तो वा खूब मस्ती में रहा करदी, खूब गावे थी, खूब मतलब बेबे वा वीडियो बनावे थी। उसी तंग मत करो, रोंदी नै मत रुआया करो, परमात्मा तै डर जाओ। यो परमात्मा नहीं, सब नै देख रहा है। अक वा तू कित बोल रही है, तू कित बोल रहा है, उस तै छुपा के नहीं रह सकता कोई भी। अर इब न्यू मानो अक म्हारा बरगा कोई नहीं, उती माड़ी हाण लागे है, काम बिगाड़ दिया ना, वो एक पल भी ना लावे, जब भाई डंड दे देगा। जब घणी जवानी हो अर घणा जवान पति ठहरया हो, अर मैं हूँ सबके में, मेरा पति है सबके में। बेबे, थारा कोन्या, यू परमात्मा ने दे रख्या सै, करा कोडवा खुश ले, कितनी खुश है। अर बेबे, बेचारी रोंदी रह जा है ना, गलत कदम नहीं उठाना गया। इब उसने साथ की जरूरत सै, सारी बाण उसका साथ दो। और सुथरे ढेठ बंधाओ। अर बेबे लोवे धोवे की सो, वो उसने फेट के आओ, उसकी धीर बंधा के आओ, उसमें है साथ। और राम राम बेबे, साथ दियो बे, कोई भी बाण हो, आपस में दुख पड़ जा तो साथ दिया करो।